जाना है। रैली का आप लोग जल्दी जाए, लेकिन दिन पूरा बात तो पूरा कहूँ, लेकिन संबोधन ला दोगे। सबो साथी मन, आप सब ला जय जोहार, आप सब ला प्रणाम, नमस्कार, राम राम। चुनाव के बेरा हे अउ ये चुनाव में अगला सरकार चुनना हे। 5 साल पहले आपके बीच में आए रहे, छत्तीसगढ़ की जनता हमारा 68 सीट जिताइस। मैं इनका आई को ताली बजा के स्वागत करो, आशीर्वाद दो। 5 साल पहले किसान मन के कर्जा माफी हो, 25 रुपए क्विंटल में धान खरीदी करो, 35 किलो चावल हर परिवार को दे दो, बिजली बिल 40 यूनिट का बढ़ा कर दो। ये सब बात कर रहे हैं, जनता हमर पर विश्वास करे और हमन अपनी जनता को हमर से जिताए। ये वक्त हम आपसे फिर से घोषणा करत हन कि हमर सरकार बनाओ और फिर से कर्जा माफ कराओ। कर्जा माफी पर उठता है कि नहीं है? अब तुम्हारे कहने कर्जा माफ हो गए। दूसरा बात, 20 क्विंटल धान खरीदे बर कह रहे हैं, वो काम शुरू हो गया। हो गया कि नहीं हो गया? आप कहा तो पिछले साल 2500 रुपये कह रहे हैं, पिछले साल धान बेचे 3640 और 3660 रुपया, वादा से ज्यादा दे रहे हैं। अब आपसे निवेदन करत हन कि आप सरकार बनाओ और देश और दुनिया में सबसे ज्यादा कीमत पाओ, 3200 रुपये क्विंटल। कर्जा माफ करो किसान मन के नहीं, बल्कि हमर बहिनी मन के, जे लोन ले स्व सहायता समूह बहिनी मन, महिला बाल विकास विभाग से, सक्षम योजना से, वो सब बहिनी मन के भी कर्जा माफ हो गए। केवल किसानी वाले के नहीं, तोरो मन के कर्जा माफ। अरे ट्रांसपोर्टर वाले मन हे, तेकरो मन के कर्जा माफ। और आज ये मन गारंटी के वाले हाँ, देखे, देखे, ध्यान से देखे जाते हैं। और आज नहीं, तो फार्म भराए का हे? काबर के तेला भाई मारे के गारंटी, तो गारंटी के कोई गारंटी नहीं। काबर के 2100 रुपये दूध नहीं दे, 2100 रुपये, 35 किलो चावल मिलत हे, 7 किलो कर दिस, प्रभात सिंह, तो गारंटी की काय गारंटी? मोदी जी की काय गारंटी हे? कि विदेश से काला धन लाहूं, सबके खाता में 15-15 लाख रुपए जमा करूं। एक जगह मिले तो बता दो, तो हिंदुस्तान में भाटा बाबा सिंह ने बता दो। तो दो बात की काय गारंटी हे? 2 करोड़ हर साल रोजगार दूं तो नहीं मिली, तो बात की काय गारंटी हे? नोटबंदी करे, देश के काला धन, विदेश के काला धन तो अभी नहीं करे, देश के काला धन लेते हैं। जमा कराओ के कतका नोट जमा हे आज तक पता नहीं। ओकर गिनती नहीं मालूम हे। तो दो बात की काय गारंटी? मैं देखा, एक आमा दू कोई और रमन मोदी कहे का होही? एकर मन के भरोसा मत करो बहिनी हो। ये मन बड़ बड़ गाड़ी मारथे। एकर मन के कामे राम नाम जपना, पराया नाम अपना। और हमन जे बात करते हैं, अरे दादा, काम न करें। अरे मीडिया बात कर। ये मन के कोई धोखा में कोई दे दो वोट ना, तो 35 किलो में तो 7 किलो हो गए। और 1000 वो आदमी धोखा देना तो सरकार में आगे तंग आएगी, वो नौकरी के सवाल हमको भाई नहीं मिला। एक आई थी, वो 5000 वाला भाई नहीं मिला। और अभी भी जे बिहाता हे, विवाहित हे, तेला मिली, जे विधवा हे, तेला मिलबे नहीं करे, जे परित्यक्ता हे, तेला मिलबे नहीं करे, जे विधवा ब्याह हे, तेला मिलबे नहीं करे। तो एक आता क्राइटेरिया करते हैं, तो मिलबे नहीं करे। कांग्रेस की सरकार बनाओ, जब तक भी गैस कनेक्शन वाला है, चलो, सब ला 500 रुपया खाता में। यहाँ पे उज्ज्वला में के 500 रुपया दो, और हम अगर 500 रुपया खाता में डाल दो, तो अभी तुम्हारे 107 रुपया मिलेंगे। 107 रुपया पड़ी उज्ज्वला वाला, 500 रुपया। हाँ, हाँ भैया, 500 हमला चाहिए। दूसरा बात, बिजली बिल के बारे में कुछ नहीं कहे। हम चाहते हैं, 200 यूनिट की बिजली जलाही, ओकर बाद बिजली बिल जावे नहीं। 50 साल और सब 200 यूनिट की बिजली बिल छूट। हम भेदभाव नहीं करते, सब 200, लेकिन 200 यूनिट जलाही, एकर बाद बिजली बिल जावे नहीं। जब तक पैसा नहीं देगा, लेके जाके 1200 रुपये नहीं होगी, वो भी नहीं होगी। और हम कहा लेके होंगे, पढ़े लिखे किसे नहीं आए। अब वो खाली कहीं लइका मन के बस के 5000 बना दे, रोज के 50 रुपये, 100 रुपये, वो मान के, इंजीनियरिंग कॉलेज, मेडिकल कॉलेज, इन्हें एक पैसा नहीं लगना है, ये कोनो कॉलेज हो, ना तो एडमिशन फीस, ना ही ट्यूशन फीस। मतलब, इंजीनियरिंग कॉलेज में तो हजारों रुपया लगता है, और मेडिकल कॉलेज पढ़ाई तो लाखों रुपया लगता है। अब इस बात का मतलब कैसे बात करना? मैं चाहता हूँ, हम छत्तीसगढ़ में बहुत गरीब रहते हैं, किसान घर के लइका, मजदूर घर के लइका, यदि पढ़ेंगे, वो बढ़िया किसान के मजदूर है, तो पैसा की कमी के कारण से वो लइका के भविष्य खराब है। सब लोग, और यूं आप बताओ, चाहे वो अनुसूचित जाति हो, जनजाति हो, पिछड़े वर्ग हो, सामान्य वर्ग हो, अल्पसंख्यक हो, सब लोग शिक्षा से मुक्त रही। केजी टू पीजी, पहली कक्षा से लेके स्नातकोत्तर तक, सब एजुकेशन फ्री, ये हम पहली बार ऐसा हुआ। सब लोग रखते हैं कि वो छत्तीसगढ़ के होना चाहिए, छत्तीसगढ़िया होना। मैं पता नहीं कुछ आपको सुना, हाँ, तो आज एकर साथ जतका इलाज हे, आज क्लिनिक योजना से लेके शरीर स्वास्थ्य योजना, डॉक्टर फूलचंद बघेल योजना, 5 लाख रुपए के इसमें बढ़ा के 10 लाख, मुख्यमंत्री विशेष सहायता योजना से 20 लाख रुपए, 25 लाख रुपए, और साथ ही आपको रोड, मतलब एक्सीडेंट का रोड हो गए, इलाज का बहुत खर्चा आदमी से, और वो पूरा इलाज ना सरकार को। मतलब राशन फ्री, बिजली फ्री, इलाज फ्री और शिक्षा फ्री। अब तक इतना, वो 17.5 लाख परिवार को आवास दिए, गरीब आदमी को सबसे बड़ा आवास। और आखिरी में, अंत्येष्टि का वो है, एक घर में लाश को लगे से नहीं जा सकता। चाहे शहर हो, चाहे गांव, सरकार की ओर से लगे से उपलब्ध करा दिया। ये प्रकार से योजना वाला रोजगार के बाद है। अभी गौठान में 2 लाख महिला काम कर, रीपा में 50,000 से अधिक काम करत हे। 300 रुपए और 1000 करोड़ धान मजबूत बनाओ। और योजना से युवा मन हो, चाहे महिला हो, सब हम लोग रोजगार दिलाना है। वो चाहे कतको पैसा खर्चा हो, गांव जो है हमको मजबूत होना चाहिए। जैसे हम बेटी के बाप के धंधा बनाए, उसी गांव वालों के बाप के धंधा बना दो और गांव के लइका मन हे, वो बाहर जाए के जरूरत नहीं पड़े, गांव में ही रोजगार उपलब्ध। ये बात आपसे कहना चाहता हूं मैं, निवेदन ये कि भाई इंद्र साहब, आपके बीच के लइका, चार एमएलए, पार्षद, नगर पालिका में ये बहुत आशीर्वाद दो और विधानसभा देना, अभी तक के विधानसभा जीत गया हमारा, पिछले में करता नहीं थी, भाटा मारा पे भाजपा। किसान के कर्जा माफ करवाना है ना? 20 क्विंटल धान खरीदवाना है ना? 3200 रुपये में दिलाना है ना? तो फिर लड़ाई तुम्हारा लड़ाई। छत्तीसगढ़ की कला, छत्तीसगढ़ की संस्कृति, छत्तीसगढ़ की परंपरा, सब लोग मिलके करेंगे काम। चाहे राम और पर्यटन कर सकते बनाए के बात हो, चाहे गणेश हो, जो नामकरण बनाए के बात हो, चाहे आदिवासी मन के देवगुड़ी, पेनगुड़ी, माता गुड़ी, ठाकुर गुड़ी बनाए के बात हो, चाहे हमारे सतनामी भाई मन जेन मानव के काम हर ब्लॉक में शिलान्यास करके साथ कर चुके हैं, बहुत जल्दी आचार संहिता कानून निर्माण कर चुके हैं। तो यहाँ छत्तीसगढ़ में जो रामायण महोत्सव मनावत हन, छत्तीसगढ़ में आदिवासी नृत्य महोत्सव मनावत हन, छत्तीसगढ़ में युवा महोत्सव मनावत हन, छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया ओलंपिक हमन करावत हन, छत्तीसगढ़ के खान पान, चटनी, कुरमी, फरा, चीला, सबके सम्मान करावत हन। छत्तीसगढ़ के तीजा की छुट्टी, हरेली की छुट्टी, ब्रह्मा जयंती की छुट्टी, गुरु घासीदास जयंती की छुट्टी, समझ रहे आप। और छत्तीसगढ़ की छुट्टी, एकर पहली का हुआ। आप सबसे निवेदन, आज हम छत्तीसगढ़ की पहचान नक्सल के नाम से नहीं होते, बल्कि अब हमन के पहचान हमर परंपरा, हमर संस्कृति से होथे। ये मन राम के नाम से वोट मांगथे, लेकिन हम कभू राम के नाम से वोट नहीं मांगन। काबर के राम, हम राम वन गमन करें भगवान, तो कोरिया जिला से लेके कोंटा जिला तक यात्रा करे हे। नौ जगह में मूर्ति करत हे। भगवान राम के अनेक जगह, कोरिया जिला में रामगढ़ में मूर्ति लगा चुके हैं, शिवरीनारायण में, तुरतुरिया में, चंदखुरी में, चंपारण में, राजिम में। हाँ, हाँ। ये भगवान राम छत्तीसगढ़ के राम हे, आदिवासी मन के राम हे, सबरी के राम हे, कौशल्या माता के राम हे, कौशल्या माता ये बेटी। हमर मन के भांचा राम। हमर मन के रिश्ता हे जी। हम लोग का बात नहीं करेंगे, भारतीय जनता पार्टी। एकर मन के गारंटी के कोई गारंटी नहीं है, लेकिन दादा जी जिंदाबाद के बोलो, जिंदाबाद। नहीं चिल्ला के बोलो। भूपेश काका! भूपेश काका! इनकिलाब! जिंदाबाद! भूपेश काका! जिंदाबाद! इंदर साव! जिंदाबाद! इंदर साव! जिंदाबाद! जिंदाबाद! भाटापारा विधानसभा से! जिंदाबाद! इंदर साव! जिंदाबाद! भूपेश काका! जिंदाबाद! हाँ, वजन होना चाहिए। कांग्रेस पार्टी जीतेगा। कांग्रेस पार्टी जीतेगा। कांग्रेस पार्टी जीतेगा। जिंदाबाद। ये बहुत सारा भाजपा के मन कांग्रेस में प्रवेश करत हे। अरे बाप रे। भाई प्रदीप शर्मा 5 बार के भाजपा के सांसद हे, कांग्रेस में प्रवेश करत हे। मुख्यमंत्री जैसे राजेश शर्मा भाजपा के कांग्रेस में प्रवेश करत हे। और सब पूरा भाजपा में। जिंदाबाद। उड़ के चिरई का। अब दगलबाजी नहीं करना चाहिए यार, भाजपा में जुड़े, भाजपा कर्मी दगलबाजी नहीं करना चाहिए, जुड़े हैं। जिंदाबाद। जिंदाबाद। कांग्रेस पार्टी जिंदाबाद, जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। बोलो गुरु घासीदास बाबा की जय। बोलो जय जोड़ा धाम की जय।